नेपाः च्यानलया ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। प्रत्येक बुधबार 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व मनोरञ्जनया थीथी ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन छम्ह संगीतकर्मीयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। वय्कःया विषयलय् खँ ल्हायेमाल धाःसा विगत ताःईनिसें तबला नापं ताल बाजा थाना वयाच्वनादीम्ह भाजु। अले उलि जक मजुसे नापं आः थौंकन्हय् प्रोजेक्ट बाजा नेपालया छम्ह दुजः भाजु नं खः वय्कः। ज्यू, वय्कः खः लक्ष्मी प्रसाद डंगोलजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु छित। हजुर, सुभाय्। थौंकन्हय् छुके व्यस्त ले छि? थौंकन्हय् व हे खः, बाजा हे मेन जूगु कारणं यानाः बाजा थायेबलय् हे खः। तर विशेष यानाः चाहिँ थौंकन्हय् रेकर्डिङ पाखे भचा बिजी जुयाच्वनागु दु। प्रोग्राम पाखे नं भचा भचा बिजी जुयाच्वनागु दु। हजुर, छिसं चाहिँ उखुन्हु छगू प्रोग्रामया नां कायेबलय् उखुन्हु जगमोहन वामिजुया एकल साँझय् नं छिसं थानादिल। गय् अनुभव जुयाच्वन? एकदम थःत गर्व ताया कि अब झीसं न्हापांनिसें चाहिँ जिं चाहिँ जगमोहन वामि, जगमोहन वामि धकाः चाहिँ पासापिन्सं नां चाहिँ कयाच्वनीगु खः। तर वय्कः सु खः, वय्कःया हिट म्ये, मतलब चले जूगु म्ये चाहिँ गुगु खः धकाः त नं जिं मस्यू। हजुर। तर जुगल दाइनं चाहिँ थ्व गु एक महिना न्ह्यः चाहिँ जगमोहन वामि दाइया एकल साँझ जुइत्यंगु दु, ग्वाहालि यायेमाल न्हइ धकाः चाहिँ गु खबर वल। वये धुंकाः वय्कलं गु चाहिँ तयारी या धकाः चाहिँ 10-15 वटा म्ये चाहिँ छ्वयाहल। व म्ये न्यनाबलय् चाहिँ जितः एकदमै गर्व ताल। थुलिमछि हिट नःगु म्ये जिं नं छगू संगति याये खनी। वय्कःलिसे छगू पार्टय् चाहिँ जिं नं सहभागी जुइ खनी। तर जस होला चूलाःगु हिसाबं चाहिँ जिं एकदम कया। जस्तै छि ला थौंकन्हय् रेकर्डिङ नापं चाहिँ थःगु एकल साँझ, विशेष यानाः चाहिँ थःगु कार्यक्रमय् यक्व चाहिँ नि छि थःगु उके योगदान बियाच्वनादीगु दु। जस्तै आः एकल साँझ यायेबलय् र चाहिँ नि मतलब अय् प्रोग्रामय् थायेबलय् र रेकर्डिङ यायेबलय् यो छुं अन्तर दु? यक्व अन्तर ला मजू। आः रेकर्डिङ थायेबलय् धइगु ला प्राविधिक ज्या जुल। हजुर। झीत चाहिँ अब छगू रेकर्डिङ धइगु चिज छकः रेकर्ड याये धुंकाः इतिहासय् च्वनी चिज जुया। उइत आः थौंकन्हय् प्रविधिया कारणं यानाः झीत चित्त बुझे मजूतले यक्व पटक रिपिट यानाः नं झीसं बांलाकेगु कोसिस याये ज्यू जुल। तर एकल साँझ धकाः धाये धुंकाः वन कि वन वन। अय्जूगु कारणं यानाः छुं भचा थुके जक फरक खः। मखुसा शैली ला यक्व धइथें मिले हे जू। एकल साँझय् रिपिट यानाच्वने खः चाहिँ जुइ मखुत। तर अय्सां नं दक्व म्युजिसियनत छथाय् च्वनाः चाहिँ झीसं परफर्म यायेबलय् चाहिँ उकिया माहौल चाहिँ मेगु दु का एकदम। जस्तै नकतिनि छिसं धयादिल, दक्व कलाकारत नापं च्वनाः थायेबलय् छगू किसिमं मजा, हजुर। थाकु अःपु चाहिँ छखे दु, छगू किसिमं मजा चाहिँ दु जुयाच्वन। एकदम। अले जस्तै छितः चाहिँ छुके अप्वः चाहिँ थाकु चाः, जस्तै लाइभ परफर्मेन्स बीबलय् व झीसं व स्टुडियोलय् वनाः टेक तयेबलय्? ज्या थाकु ला स्टुडियो ज्या हे थाकु खः। छाय्धाःसा स्टुडियो ज्या धइगु ला मेन चाहिँ झीपिं ला लिपा जक सेटअप जुइ जुल। तर गु एरेन्ज जुयाच्वनी व ला छगू मेसिन नाप मिले जुयाः एरेन्ज जुयाच्वनी जुइ खः। व मेसिन नाप झीगु दिमाग चाहिँ एकदम ब्यालेन्स यानाः यने माःगु कारणं यानाः झीगु दिमाग धइगु चिज ला जन्मे जूसांनिसें मेसिन नाप ब्यालेन्स जुयाः वःपति दिमाग ला मखु। व नाप झीसं होमवर्क यायां यायां, व नाप प्र्याक्टिस यायां यायां झीसं ब्यालेन्स यायेगु कोसिस जक यानाच्वनागु खः। व दाँजोय् चाहिँ लाइभ धइगु चिज सकलें दइगु कारणं यानाः नं भचा अःपु थें चाहिँ फिल जू, तर रेकर्डिङ चाहिँ भचा। जस्तै आः छिसं रेकर्डिङय् छितः चाहिँ भचा थाकु चाः धकाः धयादिल। लाइभ यायेबलय् चाहिँ जस्तै स्यनीगु सम्भावना नं दयाच्वनी फु। अय् छुं घटना दु? लाइभ यायेबलय् जिगु पाखें अथवा चाहिँ अन ग्रुपय्? छिगु पाखें, विशेष यानाः जिगु पाखें नं जू, छाय्धाःसा लाइभ धइगु चिज नकतिनि धयाथें तुं वनाः हानं बिचय् दिनाः, ए, मजिल हानं रिपिट यानाः याये धकाः रेकर्डिङ याये थें याये वल चान्स हे मरु। गबलें गबलें झीपिं थानाच्वंगु च्वंगु एक चित्त मजुइ फु झीगु मन हे खः। 1 सेकेन्ड जक ध्यान छखे मवं सायद, छगू लाइन जक ल्वःमन सायद, झीसं नोटेसन च्वयादी। व छगू लाइन वन सायद, गबलें गबलें चाहिँ छखे लाः वं। तर फयांफतले मलाकेगु कोसिस ला झीसं यानाच्वनी। गबलें गबलें वन फु। तर अय् परिस्थिति सिर्जना जुइबलय् चाहिँ गथे यानाः हानं ब्यालेन्स याये हो? व परिस्थिति जुइबलय् चाहिँ गय् धाःसा, ए, थ्व जिगु चाहिँ ल्वःमंगु खः धइगु थःत फिल ला जुइ धुंकी। तर दर्शकया न्ह्यःने दर्शकत स्यं धइगु फिल ला याये मजिल। अले चाहिँ व गु चाहिँ ग्यापिङ चाहिँ झीसं ओभरटेक मयासें, अनं लिपा छु पार्ट का। ओके, त उइत ब्यालेन्स यानाः चाहिँ कोसिस याना। जस्तै छिगु थ्व नकतिनि व्यस्तता नापं चाहिँ नि प्रोग्रामय् थायेगु, स्टुडियोलय् थायेगु विषय खँ जुल। हजुर, हजुर। आः चाहिँ छिं थ्व बाजं थायेगु सुरुवात गुबलेंनिसें याना धइपाखे वनी? ए, हजुर। गुबलेंनिसें सुरु जुल तबला थायेगु? तबला धकाः चाहिँ थाय् थाय् हिसाबं खँ ल्हायेगु खःसा ला मचांनिसें थानागु खः। छाय्धाःसा छेँय् बाःपिं नं त्वालय् मतलब भजनया लाफाया चाहिँ गुरु हे जूगु कारणं बाःपिं ल्यूल्यू झीपिं जुयाच्वनीगु जुल। अले स्यनी कथं मखु कि थःगु स्वयाः हे बाःपिं चाहिँ आः गु भजन थानाच्वनी। अले बिचय् छकः निकः ब्रेक जुइ, ब्रेक जुइ टाइमय् चाहिँ अथे गफ यानाच्वनी टाइमय् अथे झी मचा पहलं तुं अथे थाहा जुइ। थाहा जुजुं थःगु बांलाः ताल जुइ। ए, थाय् सः खनी का, थाय् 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 धकाः चाहिँ झीत चाहिँ जे हौसला बी जुल। वया क्रमय् जिं थाय् सय्कूगु खः खास। मचांनिसें जिं थाय् बानी दु, झी नेवाः बाजा नं, तबला नं अथे थाय् बानी दु। तर प्रोफेसनली जिं सय्कूगु धइगु हे 50 साल। 50 साल। 26 वर्ष। 25-26 वर्ष दये धुंकल। प्रोफेसनल थुलिमछि ई चाहिँ नि छिं संगीतया लागि बियादिल। हजुर। संगीतय् लगे जुयाः मन गुलि तक आनन्द लगे जू छित? गुलि तक सन्तुष्टि छि? व खँ ल्हानां साध्य मरु। छाय्धाःसा दक्वसिबें जितः अःपुक चाहिँ जितः याद जू धइगु गजल प्रोग्रामय्। जि सुरुनिसें गजल प्रोग्राम लगे जुइगु ला मखु। सुरुइ ला क्लासिकलय् सय्कूगु खः। अले एभरेस्ट होटल झी आः थौंकन्हय् ला बन्द जुयाच्वंगु दु। बानेश्वरय् च्वंगु एभरेस्ट होटलय् चाहिँ फाइभ स्टार धाल। अन गजल एकदम न्हापा आनन्द कार्की पालंनिसें जुयाच्वंगु दु। अन थाय् एकदम रहर, अले पासापिं गनं गनं माः वल, अन थाय्‌पति चाहिँ छगू अथे चाहिँ जुल, इन्भाइरोमेन्ट जुल। अले अब गजलय् चाहिँ मतलब चाहिँ थारा थारा, जस्तै न्हिच्छि झीपिं गनं गनं चाःहिला वइनि। चाःहिला वइनि मतलब प्रोग्राम तक उखें थुखें झीपिं व्यस्तता दयाच्वनी, तनाव एकदम प्रेसर झीत दयाच्वनी सुरुनिसें। एकदम थकित जुयाच्वनी। हानं अन वनाः 3 घण्टा तक चाहिँ गजल प्रोग्राम ला थाय् माःनि हानं। ओहो, गय् यानाः थाय् धइथें तुं थःत मनोमन व फिल चाहिँ जुयाच्वनी का। थाकु धाःसा, ओहो धाःसा, व जब स्टेजय् च्वनी, च्वनाः ट्युन स्यनी यानाः ठ्याक्क माहौल, म्युजिक माहौल सुरु जुइ। छपु निपु थाना थें च्वनी, व 3 घण्टा वं चाहिँ मखु। अले न्हिच्छिपति गु तनाव व नं किल जू थें तुं, एकदम फ्रेस जू थें, मनत आनन्द जू चाहिँ, जिं फिल चाहिँ जू का। व हिसाबं चाहिँ छगू उपचार थें त फिल चाहिँ जू का। अवश्य नै। अले जस्तै छिसं होटलय् पहिला पहिला थानादिया धकाः धयादिल। हजुर। होटलय् थाय्‌बलय् र झी थ्व पब्लिक मासय् चाहिँ नि पिने थाय्‌बलय् छुं अयुक्ति फरक महसुस यानादिया? फरक दु। होटलय् धइगु सीमित मनूतय् लागि जक, वय्‌कःपिनिगु डिमान्ड अनुसार नं जुल। तर पिने मासय् पब्लिकय् थाय्‌बलय् धइगु ला यक्व कथंयापिं बिज्याःपिं, यक्व, मतलब गुलिसित पप म्युजिक यात नि, गुलिसित पुलांगु म्युजिक यात नि, अले अनेक कथंयापिं दर्शकत दयाच्वनी। दक्वसित ब्यालेन्स यानाः झीसं पर्फर्म याये मालाच्वनी। उकिं नाप नाप हानं पिने मासय् थाय्‌बलय् थः याकःचाया जक ब्यालेन्स मखु, ग्रुपया नं ब्यालेन्स माल। व कारणं नं फरक चाहिँ एकदमै फरक दु। जे होस्, फिलिङ चाहिँ गय् किसिमं फिलिङ वइ? मतलब छगू चाहिँ नि पब्लिक मासय् थाय्‌बलय्‌या फिलिङ र चाहिँ नि होटलय् च्वनाः थाय्‌बलय्‌या फिलिङ गय् जुइ? होटलय् च्वनाः थाय्‌बलय् चाहिँ जिं छगू चाहिँ थःगु जागिर नयाच्वनागु थें फिल चाहिँ अप्वः वः। जि थ्व छगू ड्युटी जस्तै अफिसय् ड्युटी थें तुं व यानाच्वनागु थें फिल चाहिँ अप्वः वः। म्युजिक फिल नं दइ। तर उइसे अप्वः चाहिँ पिने मासय् थाय्‌बलय् चाहिँ जागिरया छगू रेस्पोन्सिबिलिटी हे छगू हिसाबं। हजुर, हजुर। व चाहिँ फिल अप्वः वइ। तर पब्लिकय् थाय्‌बलय् चाहिँ, हजुर, मजा चाहिँ छुके दु छित? होटलय् थाय्‌बलय् मजा? पब्लिकय् मजा। पब्लिकय् मजा। जस्तै हानं भचा तबलाया विषयलय् खँ ल्हाये। हजुर। छिसं थ्व तबलाय् रोजे यानागु कारण चाहिँ छु खः? थ्व चाहिँ जिं रोजे यानागु धकाः धाःसा नं थ्व संयोगं लाःगु चिज का। गय् जुल धाःसा 50 सालय् चाहिँ जिं तबला चाहिँ उ टाइमय् चुनाव प्रचार प्रसार उ टाइमय् नकतिनि बहुदल उ टाइम जुल। मसय्‌कूगु टाइमय् नं हरेक थासय् वनाः पिने पिने वनाः नं थाः वनी बानी। अले छगू दिं चाहिँ थ्व लात कि झी नापं जम्मा पासा छम्हय्‌सिं झी रेडियो कलाकारपिं जक मुनाः चाहिँ भजन याइगु थाय् थौंकन्हय् नक्साल भजन मानय् लागा धाइ। हजुर। अन चाहिँ वनाः चाहिँ भजन, पासा छम्हय्‌सिं भजन याये थाय् तबला थाय् माल धयाः ब्वनागु अन थाना। गु टाइमय् चाहिँ अन प्रोफेसनल एकदम तःधंपिं कलाकारपिं च्वनाः मुनाः चाहिँ भजन यानाच्वंगु धकाः छुं हे फिल मरु, जिं स्वःम्ह स्यू नं मखु। हजुर। वना, जिं नं पासा नाप निपु स्वपु म्ये चाहिँ थाना बिया, ल्हाः स्वयाच्वन सकसिनं। ओहो, थाःगु ला बांलाः खनी का। छं सय्‌के माः, छं सय्‌कूसा चाहिँ अझ बांलाइ धइगु चाहिँ कथं अन दक्व कलाकारपिन्सं नं व हे कथं चाहिँ प्रोत्साहन जूबलय् ज्यू धकाः जक जिं थुलि जक धयागु खः का। कन्हय् खुन्हु पासां जितः सरासर ब्वना यंकाः छगू म्युजिक स्यनीपट्टि क्वथाय् चाहिँ जितः तयेगु यंकल। तर वय्‌कः गुरु सु धकाः नं जिं म्हमस्यू हानं। हजुर। सुं तये यंकल गुम्ह चाहिँ आः थौंकन्हय् आः हुन्त, वय्‌कः मदये धुंकल। जिगु गुरु चाहिँ रविलाल श्रेष्ठ, वय्‌कःयाथाय् छेँय् जितः थ्यंका बिल। गुम्ह गुरु चाहिँ एकदम जितः द्यवं तये थें जुल का। हजुर। उ कथं चाहिँ तबलाया माहौल चाहिँ जिगु बने जुयावंगु खः। जि तबलाय् जि सय्‌के मालाबी धकाः चाहिँ जिं मालागु मखु। माहौलं हे जितः अन थ्यंके, तबला थ्यंकाबलय् अले व निरन्तरता अन अन जूगु जुल। जस्तै छिसं तबला बाहेक मेगु नं चाहिँ ताल बाजात, विभिन्न ताल बाजा थानादी, जस्तै खिं, ढोलक, अनेक किसिमया बाजात थानादी। भिन्नता छु दु? मतलब छगू बाजा व मेगु बाजा बिचय् भिन्नता ला फुक्क बाजाया अथे अनुसार, बाजाया छगू बनावट अनुसार भिन्नता ला जुइ जुल। झी नेवाः बाजा धायेबलय् नेवाः ट्युन पाखेया अपाय्‌नं चाहिँ कलर वइ जुल, मखु ला। तबला धायेबलय् तबला कथं अथवा भजनया, क्लासिकलया अथवा आधुनिकया फिल चाहिँ वइ जुल। संगीतया फिल अनुसार चाहिँ विभिन्न बाजा चाहिँ युज यानातःगु खने दत। जिं विशेष यानाः खंगु चाहिँ भिन्नता धइगु संगीतया बनावट, व अनुसार। जस्तै उलिमछि बाजा छिसं चाहिँ गथे यानाः सय्‌कादिया, मतलब गुम्हेसित ला छगू जक बाजा थायेत हे हजुर, हजुर, हजुर। थ्व न्हाचः धयाथें सय्‌के न्ह्यः ला जिं बाजा चाहिँ मचांनिसें त्वालय् यक्व बाजा दु, झी नेवाःतय् बाजा वया ला खः नि, मचांनिसें झीसं बाजा यक्व खनाच्वनीगु जुल। अले थःत मनं दुनेनिसें इन्ट्रेस्ट दयाः नं मस्यू। जिगु समय धइगु पासापिं नाप म्हितीसिबें नं चाहिँ गु दाफा छेँय् खः, दाफा छेँय् वनाः चाहिँ अब भजन छेँय् दाफा छेँय् वनाः चाहिँ बाजा, संगीतप्रति झुकाव जुल। उके न्ह्यागुं थाना स्वयाच्वनी जुल। जितः याद दु कि जिं धिमे थाय् सय्‌का, धिमे त्वालय् चाहिँ धिमे थानावंगु टाइमय् व धिमे गु क्वखया थानावंबलय् गुबलें गुबलें आः झी न्हापा ला लँयु यक्व विकास जुइ मखु, थाय् थासय् ला व चिचिधंगु धः दयाच्वनी, गाः गि दयाच्वनी, व हे खने दइ मखु। धिमे ला खने दइ मखु। दस धाने हे धकाः पासापिन्त धयाच्वनेमाः का, क्वपाइ धकाः। उ टाइमंनिसें धिमे थायेगु जुल। अय्‌जुया चाहिँ मचांनिसें व नं यक्व बाजात चाहिँ झीसं थाना थाना वयाच्वंगु जुया चाहिँ बाजा यक्व सय्‌केत चाहिँ जितः यक्व थाकु थें त फिल मजुल। उकथं सः धायेमाल का। छिगु तबलाया सुरुवात नापं चाहिँ थौंकन्हय् व्यस्तताया खँ झीसं नकतिनि ल्हाना। आः चाहिँ ज्याझ्वलय् पलख दिपा यंकेत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपा यंकेत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी, तबला वादक नापं प्रोजेक्ट बाजा नेपालया दुजः लक्ष्मी प्रसाद डंगोलजुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। झासँ वय्‌कः नापं ल्यं दनिगु हाकनं खँल्हाबल्हा याये। छिसं थ्व तबला सय्‌केगु झ्वलय् चाहिँ, हजुर, गुलि वर्ष सय्‌कादिया? जिं निरन्तर रूपमा सय्‌कूगु ला 8 वर्ष खः। 50 सालंनिसें। तर गुलि वर्ष सय्‌के धकाः सुरु सय्‌कावंबलय् ला थुलि वर्ष धकाः चाहिँ जिं मस्यू। न्हाचः धयाथें जिं सल सय्‌का, सय्‌कुं सय्‌कुं 6 महिना ति सय्‌के धुंबलय् गुरुं चाहिँ जाँच नं ब्यूसां ज्यू छं धकाः धयादिल। तर जाँच बी दु धकाः नं मस्यू, छुं नं मस्यू का। ज्यू धकाः जक धया, फर्म सर्म भरे जुल। जाँच नं ब्यू वन। जाँच बियाः जब रिजल्ट वल, रिजल्ट वल, थः ला गोल्ड मेडलिस्ट हे लानाच्वन। एकदमै सबसे हाइएस्ट ला ज्यू हे जुयाच्वन। जूबलय् चाहिँ उकी झन मेगु हौसला बढे जुल। अले अनं लिपा निरन्तर रूपमा जिं जाँच बी सुरु याना। मास्टर्स तक हे, संगीत प्रवीण तक हे, एमएस तक हे निरन्तर रूपमा चाहिँ। जस्तै आः छिसं नकतिनि मास्टरया खँ ल्हानादिल। थ्व मास्टरया सुविधा ला झीथाय् नेपालय् स्वयां अझ इन्डिया वनाः बीमाः धइगु खँ नं चाहिँ दु। छिसं चाहिँ थनयागु हे इन्स्टिट्युटं बियादिया कि? उबलय् जिपिं सय्‌कू टाइमय् चाहिँ थन हे चाहिँ तबला मेजर कयाः चाहिँ ब्वनीगु चाहिँ झीथाय् चाहिँ मरुनि जुल। हजुर। उगु कारणं यानाः चाहिँ बाध्य धायेमाल। जिमिसं चाहिँ न्ह्यागुसां सय्‌के ला सय्‌के माल। सुंक च्वनाच्वनी सिबें आः थःगु इन्ट्रेस्ट दुगु बाजय् जाँच नं बिया वंसा अझ मेगु एक्स्ट्रा नलेज नं दइ। झी नेपालय् जक मखु, विदेशी संसारय् चाहिँ नां चले जूपिं कलाकारपिन्सं गु किसिमं यानाच्वन, संसारय् तबला अथवा चाहिँ संगीत चाहिँ गु किसिमं न्ह्यानाच्वन धइगु छुं सय्‌के खनी धइगु हिसाबं जाँच चाहिँ बिया। तर उ टाइमय् जिमिसं जाँच बिले चाहिँ नेपालय् कोर्स कलेजय् गनं मतनि जुया चाहिँ इन्डिया इलाहाबाद पाखें मास्टर्स तक अन हे निरन्तर रूपमा बिया। व बी सिधये धुंकाः लिपा कलेजय् नं तयेगु खँ चाहिँ जुल जुल। तर जिमिगु पालय् भोकल जक दुगु जुल, मेजर भोकल। मेजर भोकल जुया चाहिँ जिमिसं चाहिँ कलेज नं ब्वना, ललितकला कलेज चाहिँ ब्वना। तर आइए निसें ब्वनासां नं मेजर तबला मखु, मेजर भोकल हे। भोकल याना। ब्याचलर्स तक ब्वना। आः ला मास्टर्स ला मखु, ब्याचलर्स तक चाहिँ आः तबला मेजर ला आः खोले ला जुल। झीथाय् हे दु। आः चाहिँ ब्वने दु। जस्तै थ्व हे सिलसिलाय् का छिसं नकतिनि धयादिल कि झीथाय् नेपालय् चाहिँ अयुबति परिस्थिति मरु, जस व टाइमय् चाहिँ थन नेपालय् च्वनाः जाँच बियाः मास्टर यायेगु परिस्थिति मरु खँ जुल। विदेशय् वनाः यायेमाःगु खँ जुल। जस्तै आः थ्व हे सिलसिलाय् का छिसं खँ ल्हायेबलय् हजुर। झीगु ला अझ झी नेवाःतय्गु ला दाफा भजन याः धाइ, थीथी नगरं छिसं नं धयादिल, थीथी बाजागाजात झी नेवाःतय्सं परापूर्व कालंनिसें थाना वयाच्वंगु। हजुर। उकिया अवस्था चाहिँ छु दु थौंकन्हय्? झी नेवाः बाजे। हजुर। नेवाः दाफाया हे खँ ल्हाये झीसं विशेष यानाः। हजुर, हजुर। विशेष यानाः चाहिँ दाफाया खँ ला झीसं एकदम बांलाःगु खँ हे वल, मखु ला। जि तबलाय् गुकथं चाहिँ न्ह्याःगु खः 8 वर्ष तक। जिं जाँच बिया, अथवा हरेक थासय् कम्पिटिसनय् नं भाग काये खन जिं, कम्पिटिसन नं त्याके खन। गुकथं चाहिँ थ्व विदेशी बाजा धाःसा नं झी नेवाःतय्सं छ्यलातःगु बाजासिं नं अलग धायेमाल का। गु तबलायात चाहिँ जाँच बी सिस्टमनिसें कयाः हरेक कथं चाहिँ न्हूकथं चाहिँ न्ह्याका यंका तबला थौं संसारय् एकदम न्ह्याथाय् नं चले जुयाच्वन। व थें तुं झीगु बाजा नं स्वःसा गु झीसं न्यनातःगु अनुसारं 200-300 वर्ष न्ह्यः जक प्रचारय् वःगु धइगु चाहिँ न्यनातःगु झीसं तबलायात। तर झीगु बाजा ला 1500-1600 वर्ष न्ह्यःनिसें पुलांगु अनंनिसें वयाच्वंगु धकाः न्यनाच्वना। तर बिचय् चाहिँ उइत घ्वानाइपिं मनूत मरु ला अथवा चाहिँ छु माहौल मजू खः। व अनुसारं चाहिँ झीगु चाहिँ थुगु अवस्था चाहिँ आःतक स्वःसां नं ल्यूने खनेदनि। तबलाया डान्सय् थुकिया चाहिँ कारण चाहिँ छु खः थें च्वं? सरकारं चाहिँ नि थुकिया लागि छु यानाच्वंगु दु? सरकारं स्वये खःसा झी नेवाः बाजाया लागि ला एकदमै ध्यान बियाच्वंगु चाहिँ मगाः खनेदु। जिं ललित कला कलेजय् जिं स्वये अनुसारं झी नेवाः बाजायात धइगु दल दु, परिचय कथं जक दु। थुइत मेजर एकदम जस्तै तबला सोलो हे थाये माःपति, राग हे हाले माःपति, सितार सोलो हे थाये माः धकाः धाये थें तुं, खिं सोलो हे थाये माःपति, या धिमे सोलो हे थाये माःपति कोर्स गनं खने मरु। गुकिं यानाः चाहिँ सोलो थाये माःसा बाजाय् हानं झीगु बोल मरु नं मखु। हानं स्तरीयता नं झीगु लेभल चाहिँ क्वय् नं मखु। झीगु गु दाफायापति बोलया लेभल नं स्वये खःसा धिमेया न्ह्यागु हे बाजा स्वःसां नं स्तरीय जू। बाजीपिन्सं गु दय्काः वनातःगु एकदम हाई स्तरीय दु। तर उइत चाहिँ विशेष यानाः जिं खं धइगु नोटेसन हे मरु। नोटेसन हे मरु साइडय् झी नेवाः बाहेक अथवा झी नेवालय् नं झी हे नेवाःपिं बिचय् नं छु खः धकाः चाहिँ छथासं मेथाय् वनीबलय् अन्योलता एकदम हे खनेदु। व कारणं यानाः विशेष मरु चाहिँ नोटेसन मरु जुल, 1 नम्बर। 2 नम्बर धइगु चिज थुइत प्रचार प्रसारय् चाहिँ मिडिया नं गुलि घ्वाये माःगु चाहिँ अझ घ्वाः मगाःनि। तर आः वया चाहिँ झी थन नेवाः च्यानल हे दयावःगु कारणं नं न्हापांनिसें ला छुं भचा ला बढे जुया वयाच्वंगु दु। थुलि जक नं मगाःनि। अले उइ नाप नापं सरकारपाखें नं चाहिँ गुकथं चाहिँ नेवाः कल्चर माः माः धकाः धाल धयाच्वनी। धयाच्वनी, जस्तै छुं जुलुस जुलुस झी नेवाः बाजा धिमे थाहां माः, छुं चाहिँ नि पार्टी त्याकावल धाःसा बाजा थाना स्वागत याः वनेमाः। तर व हे बाजा थाना वःपिं ग्रुप जब मेगु कार्यक्रमय् का, जिमिगु कार्यक्रमय् थ्व यायेमाल व यायेमाल धकाः धाःसा झीगु आवाज न्यनीपिं धइगु एकदमै म्हो जुयाच्वंगु दु, एकदमै कम जुयाच्वंगु दु। आः थ्व मदय्क मगाःगु चिज नं खः, तर मदय्क मगाःगु चिज नं अल्झनय् जक लाकाच्वंगु चाहिँ खनेदु। अझ चाहिँ आः थ्व यायेमाःगु ला सरकारं खः। तर सरकारं मयाःसां नं झी झी मिले जुयाः यात धकाः धाःसां नं छुं छुं चाहिँ याये फु का। याये फुनिगु अवस्था चाहिँ दु। जस्तै आः थुकिया लागि चाहिँ सुं मनू यदि विदेशी मनूत धाये, यदि गैर नेवाःत धाये, दाफा सय्‌की धकाः वल धाःसा गन यानाः सय्‌की? दक्वसिबय् विडम्बना खँ थ्व हे खः कि जितः उबलय् छकः नं झी थौंकन्हय् तबलाय् चाहिँ झी पीके कलेजय् नाप जि ज्या यानागु टाइमय् नापं ज्या यानागु पासा खः। वय्‌कः महिला तबला वादक नं खः, सरिता मिश्र दिदी। वय्‌कलं चाहिँ छकः चाहिँ विदेशी थें नेवाः बाजात स्यनेमाःगु गन दु धकाः चाहिँ जितः न्यन। जिं नेवाः बाजा थानाच्वंगु खना। अन कलेजय्, पीके कलेजय् क्लास दय्‌काः च्यातुनिं गफ यानातुं न्यं। जिके एन्सर हे बी मफयाच्वन। गन दु धकाः, गन दु धकाः। विदेशीत स्यनीम्ह गन छ्वये, गन छ्वये। झीके थ्व अवस्था तिनि आःतकं। झीके भण्डारण, एकदम भण्डारण दु। दसौं वर्ष, बीसौं वर्ष स्यनेमाःसां नं झीके कोर्सत दु। तर व्यवस्थित कोर्स चाहिँ झीसं दय्‌के फयाच्वंगु खने मरुनि। अय्‌जुयाः चाहिँ थुइत विकास यायेगु खः धइगु खःसा कोर्स सिलेबसनिसें कयाः हरेक चिज चाहिँ व्यवस्थित रूपं छगू इन्स्टिट्युट यायेमाःगु ला सरकारं यायेमाः, अथवा चाहिँ थौंकन्हय् धायेगु खःसा नगरपालिका धाये ला, महानगरपालिका धाये ला, या वडा कार्यालय धाये ला, सरकारी तवरं यायेमाःगु खः। याइपिं मनूत दु, तर उइत ल्हासा लाकाइपिं मनूत चाहिँ मगाः ला धइथें the feel चाहिँ जुयाच्वंगु का। जस्तै आः थुकेत चाहिँ नि कोर्स अफ स्टडी उपतिनिसें खँ ल्हाये। झीगु उपति गन गन विदेशय् ला अझ इमिगु उपति परम्परागत बाजागाजा ला स्कुल लेभलंनिसें हे स्यनाच्वंगु धइगु नं खँ दु। हजुर। जस्तै आः झीथाय् चाहिँ व जुइ मफुगु कारण चाहिँ छु खः थें च्वं? थ्व मेन खँ ला कोर्स सिलेबसय् मरु हे खः। कोर्स सिलेबसय् झीगु चाहिँ विषयत चाहिँ अनिवार्य रूपमा वनेमाः। थ्व झीगु बाजा खः। थ्व झी नेवाःतय् जक मखु, थ्व नेपालीतय् हे बाजा खः धकाः चाहिँ झीसं व गु चाहिँ म्यानेजमेन्ट पक्ष, गु चाहिँ नेतृत्व पक्ष च्वंपिं खः, वय्‌कःपिन्सं व कथं फिल चाहिँ याना मदीगु खः ला धइथें the लगे जू का। जस्तै आः विदेशी बाजाया खँ वल। आः जि विभिन्न देशय् चाःहिलाः प्रोग्राम यायेगु क्रमय् छकः कोरिया वनागु टाइमय् जितः याद दु। 2006 पाखेया खँ दु। उ टाइमय् 3 महिना झीसं विभिन्न कोरियाया चाहिँ शहरय् प्रोग्राम चाहिँ झीसं नेपालीगु चाहिँ झीगु थःगु कल्चरय् पर्फर्म यायेगु कथं चाहिँ ज्वनावनागु जुल। व क्रमय् चाहिँ न्ह्याथाय् वंसां नं वय्कःपिनिगु ट्रेडिसनल बाजा मस्तय्सं नं थाय् सः। मिसापिन्सं नं थाय् सः, मांपिन्सं, बापिन्सं, बाज्यापिन्सं न्ह्याम्हसं थाय् सः। थ्व गय् जुयाः जू धकाः चाहिँ वय्कःपिन्के न्यनाबलय् चाहिँ वय्कःपिं ला व थःगु ट्रेडिसनलगु चाहिँ थःगु कोरियन बाजा ला हरेक स्कुलय् इमिसं चाहिँ 2-4 वर्ष चाहिँ अनिवार्य रूपमा ब्वने माःगु जुयाच्वन। न्ह्याम्हसिया छेँय् वंसां व बाजा दयाच्वन। अले व कारणं यानाः चाहिँ वय्कःपिनिगु बाजा चाहिँ वय्कःपिनिगु बोल हरेक चिज चाहिँ ल्यनाच्वन, प्रचार नं अःपुक हे जुयाच्वन। गु सरकारं चाहिँ व कथं छगू सिस्टम दय्कातःबलय् थःथःगु कल्चर चाहिँ वय्कःपिनिगु मतन, ल्यनाच्वन, आःतकं ल्यनाच्वन। तर झीथाय् व सिस्टम याकनं हे चाहिँ हथाय् चाहिँ जूगु खँ का नि। जस्तै आः छिं नं छम्ह छगू हिसाबं प्रशिक्षण नं बियादी छिसं बाजाया पति। स्यनेगु झ्वलय् चाहिँ नि, जस्तै छिं दाफा भजन स्यनेगुलिइ जोड चाहिँ बियादिया कि मदिया? दाफा भजन नं स्यनेगु चाहिँ जिं थःगु क्षमता फुकथं चाहिँ यानाच्वनागु दु। स्यनेगु नं थ्व कथं कि कम से कम 20 वर्ष दर्जी जि ख्वखनाय् च्वनाच्वनागु हिसाबं ख्वखनाय् त्वालय् लागि, ख्वखनाय् लागि चाहिँ 15-20 वर्ष दत निःशुल्क रूपमा आःतक जिं ध्यबा कयाः स्यनागु रेकर्ड हे मदुनि। दाफा भजन स्यनेगु लागि आःतक भोलिन्टियरले स्यनाच्वनागु खः, निस्वार्थ भावं स्यनाच्वनागु खः कि झीगु कल्चर चाहिँ छुं छुं प्रमोट जुइमा, कल्चर ह्यूपाः वयेमा धकाः कोसिस यानागु, ह्यूपाः वन। परम्परा, संस्कृति, संस्कार बचय् जुया। हजुर, हजुर। परम्परायात युवा अथवा मस्तय्सं न्हू पुस्तां चाहिँ लाना कायेमा, वय्कःपिन्त व नं लाना कायेत नं अःपुक झीसं चाहिँ व ट्रान्सफर यानाः चाहिँ बीमा। जस्तै न्हू पुस्तापिनि पति खँ ल्हानादिल छिसं। न्हू पुस्तापिन्सं चाहिँ नि थ्व झीगु परम्परागत बाजागाजाय् चाहिँ गुलि तक इन्ट्रेस्ट दु? आः वया तल। आः वया चाहिँ ख्वनाया हिसाबं चाहिँ स्वयेगु खःसा आः वया चाहिँ इन्ट्रेस्ट चाहिँ तःगु खनेदु। छाय्धाःसा न्हापा जिं नकतिनि नकतिनि चाहिँ धिमे स्यनाच्वनागु टाइमय् मिसापिन्त छकः छगू प्रोग्रामय् धिमे थाकेगु इन्ट्रेस्ट चाहिँ पासापिन्सं नं तयादीगु जुल। अले व क्रमय् चाहिँ भचा इन्ट्रेस्ट दुपिं चाहिँ म्युजिकय् इन्ट्रेस्ट दुपिं प्यम्हेसित चाहिँ जिं धिमे स्यनागु। अले व टाइमय् थ्व कथं ब्वलय् माल कि मिसापिन्सं धइगु नासः द्यः थी मज्यू। व नासः द्यःया बाजा चाहिँ छाय् थुइकू धकाः एकदमै बोर नयागु का जिं। अले अय्सां नं जिं माने मजूसे दाफा छेँय् यंकाः मस्यंसे व बाजायात जिथाय् छेँय् हयाः, जिथाय् छेँय् क्वथाय् मस्तय्त छेँय् सःताः मसिक मसिक झ्यापुक काप दक्व तिन्तारा छन्छिन अथे पिने मताय्के हिसाबं स्यनाः जिं 5-10 मिनेट इति थाकाः हे स्टेजय् पर्फर्म याकातःगु का। याका। अले अन ला ब्वःब्यूपिं सिकं नं चाहिँ तारिफ याःपिं मनूतय् संख्या बढे जुल। अले ब्वःब्यूपिं नं म्हुतुप्वाः बिस्तारं ती थें जुल। व अनं लिपा चाहिँ जिं जक मखु, अन जम्मा झी न्हय्गू त्वाः दु, न्हय्गू दाफा खलः दु। मेमे त्वालय् नं अले मिसापिन्त नं स्यनी चाहिँ गथं चाहिँ ज्या न्ह्यात। अझ जुन छगू झीसं आः धायेमाल धाःसा रूढिवादी किसिमं धयावनेमाली अवस्था दु थें च्वं। जस्तै छाय्धाःसा न्हापा मिस्तय्त चाहिँ नि, नकतिनि छिसं नं धयादिल, नासः द्यः थी मज्यू, नासः द्यःया बाजं थाये मज्यू धयागु किसिमं। थ्व चाहिँ नि छितः गुलि तक सान्दर्भिक लगे जू? न्हापा चाहिँ छुं अकय् चाहिँ दु जुइ सायद। व थी मज्यू धयागु कारण चाहिँ छुं अकय् कारण दु जुइ। वय्कःपिन्त छुं बिचाः दु जुइ अथवा गुरुपिन्त चाहिँ छुं बिचाः दु जुइ। तर थौंकन्हय् वयाः चाहिँ थ्व धयाः चाहिँ मिले मजू थें च्वं का। परिमार्जित याना यंके माः। विकास नं यायेमाः धायेगु, तर चाहिँ न्ह्याबलें नं वया थासय् च्वनाच्वनी खःसा विकास दु गन जुइ ले सा, जुइ हे मखु। वया लेभलय् जक जुयाच्वनी। झीसं ला आः मेपिनिगु संगीत गन गन थ्यंगु ला, झीपिं गन थ्यन धइगु चाहिँ व कम्पेयर मयासें च्वनाच्वन धाःसा झीपिं न्ह्याबलें ल्यूने लाइ। व कथं चाहिँ राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय लेभलं चाहिँ थौंकन्हय् परिस्थिति अनुसार चाहिँ झीसं याना चाहिँ वनेमाः का। जस्तै छि ला स्यना नं दी। हजुर। अन वया चाहिँ थाय्थासय् थाना नं दी। हजुर। जस्तै स्यनेगु अःपु कि सय्केगु अःपु छितः? दक्वसिबय् थाकु क्वेसन थ्व हे ला थें च्वं। जिं स्वयेबलय् संसारय् अःपु चिज छुं हे मदु थें च्वं। हजुर। कोसिस यात धाःसा स्यने नं अःपु, सय्के नं अःपु। स्यने क्रमय् थाकु नं वइ, अथवा सय्के क्रमय् थाकु नं वइ, अःपु नं वइ, व जुयाच्वनी। तर दकलय् तःधंगु चिज ला कोसिस हे खः। कोसिस यात धाःसा। आः चाहिँ स्वकुमि स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि तबला स्वकुमि छिसं थानादीत इनाप याना। ए, हजुर। ज्यू। जिं गु न्यंके धकाः धाःसा, 2 महिना ति दत धायेमाल, भाद्र 10 गते जिगु गुरु, आदरणीय गुरु चाहिँ अब मन्त, विशेष रोगया कारणं मला। वय्कःया नेपालय् चाहिँ सायद फर्स्ट टाइम हे जुइ। सुं नं कलाकारपिन्सं उ कथं चाहिँ आःतक कम्पोज याना मदीनि। गुरुपाखें चाहिँ छगू जस्तै झीसं विभिन्न ताल धकाः धाइ, च्वः ताल, झी नेवाःतय् च्वः, जति धकाः चाहिँ थथे 6 मात्रै, 7 मात्रै हो, 4 मात्रै धकाः झी विभिन्न तालत दु। व थें तुं तबलाय् नं विभिन्न 16 मात्रै, 10 मात्रै हरेक तालत दु। तर वइ स्वयाः नं भचा कठिन पति ताल गुरुं हे छौ दय्कादियो, कम्पोज यानादियो पति। 9.5 मात्रै हो। 9.5। 9.5 हो, 9 व 10 बिचय् लाक सम वइ पति कथं। 9.5 मात्रै चाहिँ ताल चाहिँ कम्पोज यानादियो। व तालया नां चाहिँ गुरुं चाहिँ जयश्री ताल धकाः ताल चाहिँ तयादियो। थौंकन्हय् वय्कःया नामं, व तालया नामं जयश्री संगीत समाज धकाः नं झीगु संस्था दु जुल। अकय् नं झीसं स्वयाच्वना जुल। व तालया नामं झी संस्था चाहिँ झीसं दय्कूगु जुल। गु जयश्री धाःगु पति तालया नाम नाप झी गुरुया नां नं अन जोडे जुइमा, वय्कःया कम्पोजिसन खः धइगु चाहिँ सदां नं रहे जुइमा धइगु हिसाबं चाहिँ झीसं यानागु जुल। वय्कःया कम्पोजिसन छगू चाहिँ झी गुरुयात छगू आः थ्व लुमंका धायेमाल का, श्रद्धाञ्जली स्वरूपय् छगू। दक्वसिबय् न्हापां छिसं चाहिँ स्टेज परफर्म यानाबलय् स्यूपति अनुभव भचा कनादिसँ नि। स्टेज परफर्म खय्त ला प्रोफेसनल रूपमा चाहिँ जि सय्के धुंकाः लिपायापति खःसा ला तबला कम्पिटिसन हे जुइ सायद। हजुर, तबला कम्पिटिसन हे चाहिँ जि पहिलोचोटि चाहिँ जि थानु जुइ, स्टेज हे जि थानु जुइ। गु चाहिँ न्हाचः ला जिं छकः न्ह्यथना थें च्वं। सय्काः 6 महिना लिपा जिं जाँच नं बी, फर्म नं भरे यानाच्वना जुल। अले गुरुं चाहिँ थथे कम्पिटिसन नं जुइ हरेक सालय्, तबला कम्पिटिसन नं भाग कया स्वने, काःसां ज्यू, बानी जुइ धकाः चाहिँ गुरुं धयादियो। जिं नं उबलय् म्हाः धाये छुं हे मसः, न्ह्यागु नं ज्यू, ज्यू, थः इन्ट्रेस्ट विषय जुल, का धकाः चाहिँ थःम्हं ज्यू धकाः बचं बिया। अले महिना दिन ति लिपा कम्पिटिसनय् वना, कम्पिटिसन चाहिँ झी थन पशुपति किरातेश्वर मखु, किरातेश्वर नाप नापं ला, थौंकन्हय् वय्कः नं मदये धुंकल, अतुल दाइ, अतुल गौतम ज्यू, वय्कःपाखें चाहिँ नारायण संगीत प्रतिष्ठान धकाः चाहिँ खोले यानातःगु जुल। व नारायण संगीत प्रतिष्ठानया आयोजनाय् चाहिँ कम्पिटिसनय् भाग काः वनागु जुल। वना थःत कम्पिटिसनय् वनागु थें फिल नं मजू, वना न्ह्याःसां थाय् ला खः नि का। वना गय् जुइ, छेँय् प्र्याक्टिस यानागु चिज अन वना थाय् ला खः का। वना डर धइगु छुं हे मरु का। सरासर वना थाना। जज नं सु सु च्वनाच्वंगु नं जिं सुं म्हस्यू नं मखु। उ टाइमय् आः जिं फोटो स्वया जक म्हस्यू का। अमरनाथ गुरुपिं, शम्भु प्रसाद मिश्र गुरुपिं, वय्कःपिं वरिष्ठ वरिष्ठ नेपालय् तःधंपिं उस्तादपिं चाहिँ जज च्वनाच्वंगु खनी, जिं थाना। अले फोटो स्वइबलय् चाहिँ सिल का। वय्कःपिन्सं जिगु थानाच्वंगुलिं गुकथं चाहिँ नजर स्वयाच्वंगु दु का। आः फोटो स्वइबलय् तसकं न्ह्यइपुसे च्वं का। जबकि उबलय् चाहिँ नि वय्कःपिं छिसं बांलाक मताः। जि सुरु का म्हस्यू हे म्हस्यू। आः थौंकन्हय् जिगु तबला थानाच्वंबलय् वय्कःपिन्सं थथे क्वःछिना स्वयाच्वंगु दु का, अमरनाथ गुरु ला। व फोटो स्वइबलय् आःतक नं जिके दनि हला। व स्वइबलय् एकदम मन याउँसे च्वं का। न्ह्यइपुसे च्वं छगू अनुभव। तर व कम्पिटिसन थथे कथं चाहिँ जुल कि पहिलोचोटि जि खालि ल्याहां वये मवः का। जितः पुरस्कार हे बिल का। हजुर। व जूबलय् ला निरन्तर रूपमा चाहिँ कम्पिटिसन भाग नं कया। जि फर्स्ट मलाःतले टाइम टाइमय् हौसला बढे जुइ, ज्या चाहिँ जुयाच्वंगु। ओके, न्ह्यइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। हजुर, खँल्हाबल्हा हाकनं झीसं ब्रेक लिपा निरन्तर याये। हजुर। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् हाकनं छकः दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। अले छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी लक्ष्मी प्रसाद डंगोलजुयात ब्वनागु दु। झासँ वय्कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं याये। जस्तै आः झीसं थ्व झीगु ट्रेडिसनल बाजा, परम्परागत बाजाया हे खँ ल्हायेगु सिलसिलाय् चाहिँ छि ला रेकर्डिङ नं यक्व हे व्यस्त जुयाच्वनीम्ह पति छम्ह संगीतकर्मी नाप थाय् थासय् रेकर्डिङ स्टुडियोलय् छिगु ति माग चाहिँ दु। जस्तै नेवाः जक मजुसे झीगु अझ नेपाली संगीतय् नं चाहिँ छिसं यक्व योगदान बियाच्वंगु खने दु। हजुर। थ्व टेकतय् झ्वलय् छुं म्ये चाहिँ नि थ्व परम्परागत बाजात चाहिँ गुलि तक प्रयोगय् वयाच्वंगु कनादिया छिं? रेकर्डिङय् चाहिँ न्हापा ला न्यनेबलय् चाहिँ मतलब न्हापा झीसं टेलिभिजनय् म्ये न्यनेबलय् अथवा चाहिँ छुं अडियो न्यनेबलय् चाहिँ नेवाः बाजा धइगु, नेवाः म्ये जक वल जक न्यने दइ। व नं कम जक बाजा न्यने दइ, जस्तै खिं व मादल। धिमे तक कम, एकदमै कम। छथाय् निथाय् जक तइतःगु खना। खिं विशेष नं खिं हे अप्वः न्यने दइ, अले मादल गनं गनं न्यने दु, धिमे बाजा न्यने। मेगु बाजा ला खने मरु, धाः खने मरु। यक्व हे कम, नाय्खिं नं खने मरु, मेमेगु डमरु जुल, मेमेगु बाजा नं यक्व हे कम खना का। तर आः चाहिँ जितः लगे जू। जस्तै जितः चाहिँ न्ह्याबलें नं गय् बिचाः वयाच्वनी धाःसा, मेपिन्सं याःगु चिज जक झीसं न्ह्याबलें यानाच्वन धाःसा न्यनीपिन्त नं यइ मखु, झीत नं छगू क्रेज जुइ धइगु चाहिँ हिसाबं छुं न छुं न्हू यायेगु चाहिँ न्ह्याबलें नं दिमागय् चाहिँ वयाच्वनीगु का, जितः चाहिँ व चाहिँ जुइगु का। व क्रमय् चाहिँ विशेष नं जितः रेकर्डिङ ला जुगल दाइनं हे जितः चाहिँ थुके चाहिँ ल्हाः ज्वनाः सल्लाह धायेमाल। वय्कःयाथाय् च्वंच्वं च्वंच्वं वय्कलं चाहिँ ब्यूगु आइडिया कथं चाहिँ रेकर्डिङ छुं छुं चाहिँ ज्या चाहिँ सुरुवात यानागु जुल। अले विशेष नं गन जिगु थाय् लात, अन चाहिँ जुगल दाइनं थ्व झी नेवाः बाजात नं चाहिँ रेकर्डिङय् चाहिँ न्हूकथं छ्यलेमाः धइगु चाहिँ सोच दुगु कारणं यानाः जिगु नं वया बिचाः, दाइनं वया बिचाः जुल। जुगलय् यक्व बिचाः मिले जुगलय् अले थ्व तक याना कि जुगल दाइ निम्ह मिले जुइ का, नेपाल फिल्म तय्‌के नं व ब्याकग्राउन्ड म्युजिक त छगू निगू बिले का, खिं छकः तयेगु का। थन छकः जक थ्व खिं तयेगु, थ्व धिमे बोल तयेगु, थ्व नाय्खिं तयेगु, धाइ तयेगु धकाः जुगल दाइनं ला आइडिया बी जुल, अले जि थाना चाहिँ मिले जू का। ए, थ्व ला ज्यू खने का धइगु चाहिँ जुजुं जुजुं जुगल दाइथाय् अप्वः धइथें म्ये त नेवाः नेपाली न्ह्यागु म्ये नं चाहिँ नेवाः बाजा यक्व हे थाय् नं का। सयौं म्ये तय्‌के झीसं चाहिँ छ्यले धुन का, अन हिसाबं जिगु पाखें छ्यले धुन का। जुजुं जुजुं आः जितः फिल वः अनुसारं चाहिँ ए थ्व याये ज्यू धइगु फिल जुइ अनुसार झी नेवाः स्टुडियो, विशेष नं नेवाः खँ ल्हाये ज्यासेंपिं स्टुडियोलय् दुने चाहिँ यक्व थासय् चाहिँ नेवाः बाजा झीसं थथे यानाः छ्यले नु धकाः चाहिँ धाये ज्यूथाय् चाहिँ छ्यला चाहिँ मेमेथाय् नं कोसिस याना, मेथाय् नं बिस्तारं मचाय्‌क चाहिँ न्ह्याः वनाच्वंगु खने दु। गन गन ला ड्रमय् धिमेत तइदिया, मादल खिं नं मिक्स याना यनु। तर व यनुबलय् नं ए छिमु बाजा तल धकाः मधाः। ए थ्व ला न्हू कथं स्वाद वल, थ्व नं बांलाः खनी का। थुइत नेवाः बाजा तः धकाः चाहिँ फिल याये मते, थ्व झी नेपाल बाजा तः धकाः फिल या। तर बांमलाःसा बांमलाः धकाः चाहिँ वय्‌कःपिन्त रिक्वेस्ट याना। ए बांलाः खनी का, ज्यू खनी का, हानं नं लिपा ला रिक्वेस्ट नं वल। उ कथं वल। छकः जक चाहिँ छगू जक आनन्द कार्की दाइया म्ये छपु खिं छ्यलु का। झी बिजेनया एरेन्जर, बिजेन श्रेष्ठ। वय्‌कलं छम्ह बांलाःम्ह नाचले जूम्ह एरेन्जर खः। वय्‌कःयाथाय् चाहिँ आनन्द कार्कीया म्ये छपु नं चाहिँ खिं थानु चाहिँ। खिं थानुबलय् चाहिँ अले व सिधये धुंकाः व म्ये चाहिँ गाडी तयाः, वय्‌कःया गाडी तयाः चाहिँ न्यंका यंकल। थ्व भचा नेवाः नेवाः फिल वः थें मजू ला ला। अले जिमिसं चाहिँ बिजेन व जिपिं निम्ह दु, जिमिसं चाहिँ वय्‌कःयात कन्भिन्स चाहिँ गय् गय् याना धाःसा, मखु दाइ, जि नं नेवाः, बिजेन नं नेवाः, बाजा नं नेवाः। दाइनं पहिले दिमागय् नेवाः धकाः चाहिँ फिल तयाः चाहिँ न्यनादिल जुइ, अय् ज्या जू जुइ। थ्व म्युजिकय् चाहिँ थ्व बाजा ल्वः कि मल्वः धकाः फिल यानाः छकः, हानं छकः न्यनादिसँ धकाः। छुं नं उके जवाफ मवल। खुरखुर न्यन, वया ओके ज्या वल, आःतक नं चले ज्या वल। जस्तै आः थयुपति सिलसिला चाहिँ नि, जस्तै मनूतय्‌सं अफेन्स यायुपति नगद छिसं नं धइगु भचा अफेन्सिभ खँ चाहिँ नि, अफेन्स वल धइगु। मेमेथाय् नं चाहिँ नि अयुपति छुं अयुपति छु ला झी नेवाः बाजा चाहिँ नि थुके बांमलाः थयु किसिमं। अय् चाहिँ अभ्यास कम मवः मला। तर झीसं कोसिस याः मगाः जक खने दु। व बाहेक चाहिँ मेथाय् गनं नं वःगु मरु। अन चाहिँ जिमिसं अले आकनित अय् यानाः न्यनाः नं चिप जिमिसं अले मेगु कथं याये धकाः धइगु। लिपा चाहिँ वय्‌कलं बांलाः कथं ताय्‌का काल, व चाहिँ जस्ट पोजिटिभ रे काल। जस्तै आः छिसं चाहिँ जुगल दाइ र छि मिले जुयाः चाहिँ मेन विशेष यानाः चाहिँ नेवाः बाजा चाहिँ म्ये तय्‌के छ्यलाच्वंगु अवस्था जुल। जस्तै आः मेपिन्सं नं चाहिँ नि गुलि तक डिमान्ड वः थयु बाजा चाहिँ नि थयु म्ये तयेमाल थयु किसिमं। मेपिन्सं मेमेथाय् स्टुडियो। मेमेथाय् स्टुडियो। अब नेवाः म्ये ला वइ स्वाभाविक हे जुल। तर मेमेथाय् नं चाहिँ वः। तर आः नेवाः म्ये बदि ला वइ मखु। तर मेमेथाय् नं वल वः। तर आः झीसं कोसिस यात धकाः धाःसा चाहिँ जू खनी धइगु चाहिँ जितः फिल जू का। जस्तै आः गन गन चाहिँ नेवाः बाजात नेवाः बाजु त ला हानं धाइ, झी नेवाःतय्सं छुं अयो रूढिवादी हःगु थें मदु ला चाहिँ झीगु थःगु हे पारा हःगु थें तुं अयो चाहिँ फिल याइ धकाः चाहिँ पीर कयाच्वनीगु का। अले वनको बाघले खाओस् कि नखाओस्, वनको बाघले धाःथें तुं अयो फिल चाहिँ यानाच्वनीगु का। अले मखु, झीसं चाहिँ कोसिस याना स्वये नु, कोसिस याना स्वयाः चाहिँ वय्कःपिन्त मज्यूसा झीसं मयाः, झीसं प्रयास चाहिँ यायेमाः धकाः चाहिँ कोसिस यानाबलय् यक्व च्वछाये बहःगु ज्या चाहिँ छिकपिन्सं यानाच्वनादीगु दु। छगू नेवाः परम्परागत बाजायात चाहिँ ल्यंकेगु छगू माध्यम थ्व नं खः धइगु चाहिँ। जस्तै आः छि चाहिँ नि प्रोजेक्ट बाजायाम्ह नं छम्ह दुजः। दुजः मखु, जि ला उपाध्यक्ष खः। उपाध्यक्ष, हजुर, उपाध्यक्ष। जुया चाहिँ थ्व प्रोजेक्ट बाजा चाहिँ आः गथे यानाः न्ह्याः वनाच्वंगु दु? प्रोजेक्ट बाजा चाहिँ खय्त ला यक्व समय ला मदुनि। 1 वर्ष जक दयावन। जि चाहिँ छगू चाहिँ नेवाः कल्चर, झी थःगु चाहिँ परम्परागत दाफा कल्चर चाहिँ यो कन्डिसन मचांनिसें स्वयाच्वनागु खना। व कल्चरत चाहिँ छु याःसा प्रमोट जुइ धकाः न्हापांनिसें चिन्तन दु। तर सुइनाप मिले जुयाः ज्या याःसा चाहिँ व बांलाइ धइगु चाहिँ हिसाबं न्ह्याबलें नं दिमागय् खेलय् जुयाच्वनी जुल। गन गन चाहिँ झी आः फिरोज पासा वय्कःलिसे चाहिँ स्टुडियोय् ज्या विभिन्न पटक पटक चाहिँ नापलानाच्वनी। नापलाये क्रमय् चाहिँ गन गन चाहिँ थ्व 2 वर्ष ति न्ह्यः चाहिँ थ्व दाफायात चाहिँ झीसं छुं याये नु, दाफायात चाहिँ छुं याये नु धइगु खँ पिहां वल। अले जितः नं व हे खँ जुयाच्वं। अले जिं पहिलो रिक्वेस्ट चाहिँ वय्कःयात छु याना धाःसा जिथाय् त्वालय् दाफात चाहिँ ग्रुपिङ मदयावन। दर्जनौं झीके ग्वारात दु, रागत दु, व तनिन, बोलत दु तनिन, व रेकर्ड याये माल। रेकर्ड याना तये माल, बरु सितिकं याये मखु, बरु सस्तो याये माले धकाः चाहिँ वय्कःयात रिक्वेस्ट याना। वय्कः अनंनिसें स्टुडियोय् सामान फुक्क हे थःम्हं कुबिया, खोराय् छेँय् झाया, न्हिच्छि थाकु मचासे न्हिच्छि च्वना रेकर्ड याना, एकदमै न्यून शुल्कं, एकदमै न्यून शुल्कं चाहिँ वय्कलं चाहिँ यानादी। व कारणं यानाः थौं तक नं आः झीथाय् जिगु त्वालय् चाहिँ भचा अःपु जुयाच्वंगु दु। जस्तै आः थ्व प्रोजेक्ट बाजां चाहिँ नि छगू परम्परागत बाजा ल्यंकेगु कुतः किसिमं अझ बाह्रमासे धुन यानाः चाहिँ थौंकन्हय् विशेष यानाः व ज्या चाहिँ प्रोजेक्ट बाजां यानाच्वंगु दु। जस्तै थ्व ज्याझ्वः यायेत ला पक्कै नं अःपु ला पक्कै मखु, आर्थिक, सामाजिक, अनेक किसिमं उपति छगू ग्वाहालि ला माःगु हे खने दु। जस्तै छितः चाहिँ नि गय् किसिमं गनं चाहिँ अय् उपति ग्वाहालि वःसा ज्यू थें चाहिँ छिं फिल यानादिया? पक्का नं आर्थिक मदय्कं ला थौंकन्हय् न्ह्याथाय् नं ज्या यायेत ला यक्व थाकु मखु ला। न्हाचः धइगु क्रमय् नं, जस्तै अब उ टाइमय् चाहिँ न्यून शुल्कं याःसां नं प्रोजेक्ट बाजां थौंकन्हय् निशुल्कं हे, झी नेवाः कल्चर गन गन दु अन नं निशुल्कं हे कम से कम 10-12 वटा थासय् चाहिँ भ्यालिं पिने नं, भ्यालिं दुने नं चाहिँ झीसं रेकर्ड यानाः चाहिँ बियाच्वनीगु ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु। तर व क्रमय् प्रोजेक्ट बाजायाके ध्यबा दयाः यानाच्वंगु ला मखु। प्रोजेक्ट बाजायाके छगू टिम चाहिँ दुगु कारणं यानाः, जस्तै साउन्ड सिस्टम, रेकर्डिस्ट अथवा अडियो भिडियो, बाजाया छगू रिसर्च पर्सनत दक्वं सकलें छगू हे थासय् लाःगु कारणं यानाः, ध्यबा माःसां नं ध्यबा मकासे लिपा दत धाःसा का आःयात थः जू धइगु हिसाबं सकसिनं भोलिन्टियरली अझ उल्टा पकेटं तयाः यानाच्वंगु हे जुल। आः थ्व गुलि तक न्ह्याइ ले सा? छगू इच्छा शक्ति, छगू छेँय् परिवार स्वये फयाच्वंत ला जक न्ह्याइ का। थाकुया वलिसे ला वल हानं इनर्जी ला वनी। अय्‌जुया आर्थिक हे मेन खँ खः। आः थ्व आर्थिक बहमलत सुनानं निरन्तर रूपं चाहिँ चले जुइकथं, न्ह्याम्ह वसे वया ज्या याःसां नं याये फइकथं चाहिँ यायेत धइगु ला आर्थिक ग्वाहालि ला माल। तर अय्‌जुया चाहिँ थुइत विशेष खँ धइगु सरकारी पक्ष हे खः। प्रोजेक्ट बाजां यानाच्वंगु ज्या खास नं सरकारं यायेमाःगु ज्या हे खः। अवश्य नं। सरकारं यायेमाःगु ज्या झीसं चाहिँ केही मनूत मिले जुया चाहिँ यानाच्वना। तर थुइत हौसला बीपिं चाहिँ एकदमै अति आवश्यक जुयाच्वंगु खः। आःतकया हिसाबं जोस जाँगर दनि। सरकारं याइसे नं झीसं चिधंगु ज्या चाहिँ कम जुइक ज्या चाहिँ यानागु थें मच्वं। तर आर्थिक ग्वाहालि चाहिँ नगरपालिका, महानगरपालिका या वडा या गन छुं नं एनजिओ, आइएनजिओ पाखें गन यदि थुइत निरन्तरता बीकथं चाहिँ आर्थिक ग्वाहालि नं छुं जुल धकाः धाःसा ज्याया लागि चाहिँ थुइसिबें नं दसौं गुणा चाहिँ अझ बांलाक न्ह्याःवनी का। अवश्य नं चाहिँ नि, थ्व झीगु परम्परागत बाजा चाहिँ ल्यंकेगु कुतः चाहिँ थ्व प्रोजेक्ट बाजां यानाच्वंगु दु। हजुर, कोसिस चाहिँ यानाच्वंगु दु। थ्व कोसिसत हःपाः बीपिं निगू जक भचा कमी। एकदमै, एकदम हथाय् जुइ धुंकल का। जस्तै आः थौंकन्हय् वयाः चाहिँ न्हूपिं यङ जेनेरेसनपिन्सं नं चाहिँ थ्व झीगु परम्परागत बाजायात चाहिँ नि ल्यंकेमाः धयागु किसिमं चाहिँ सय्‌काच्वंगु अय् नं खने दु। हजुर। जस्तै न्हूपिं वयेत्यंपिं कलाकारपिन्त चाहिँ छिं छु धयादी? झीगु थ्व संगीत ख्यलय्। संगीत धयागु चिज गय् धाःसा, व संगीत आवाज न्यनाः छगू आनन्द फिल याःगु चिज खः। व संगीत आनन्द फिल याःगु चिज धयागु चिज गतिं कय्‌क धाः, तालय् लाक, थासय् लाक चाहिँ झीसं संगीत पिकाये मफुत धकाः धाःसा, आः खय्‌त ला भित्ताय् जक धाःसां आवाज ला वइ, बाजा मस्तय्‌सं भांग धाःसां आवाज ला वइ, तर न्यने यय्‌क मन याउँसे आवाज वय्‌क धयागु ला। यक्व मेहनत माः। अय्जूगु कारणं यानाः आः न्हूपिं पुस्ता वइपिन्सं चाहिँ अथें अन्दाजी भरय् सय्का वइसिबें नं सुं न सुं बांलाःम्ह गुरु नालाः उइत व्यवस्थित कथं चाहिँ एकदम गन वनाः सय्कूसा बांलाइ धकाः चाहिँ छगू थुइकाः बांलाक सिस्टमय् च्वनाः सय्काः न्ह्याः वन धकाः धाःसा इन्ट्रेस्ट दुम्ह मनू प्रोफेसनली वनेत नं उइत समस्या जुइ मखुत। इन्ट्रेस्ट मरुम्ह मनू कम से कम म्युजिक न्यनीबलय् थ्व यानाच्वंगु धकाः वं थुइकाःसां न्यने दइ। उकिं थःम्हं अवश्य अप्वः चाहिँ आनन्द कयाः चाहिँ निरोगी जुइ फइ ला धइगु जितः चाहिँ माध्यम खः। एकदम, एकदम। उकिं जस्तै आः छिसं नकतिनि सरकारया नं खँ ल्हानादिल, थ्व चाहिँ नि परम्परागत बाजात चाहिँ उत्थानया निंतिं सरकारया तःधंगु ल्हाः दु। हजुर। जस्तै आः ला झीगु न्ह्यःने स्थानीय सरकार वयाच्वंगु अवस्था दु। हजुर, हजुर। स्थानीय सरकारं चाहिँ गुलि तक हःपाः बियाच्वंगु दु छिकपिन्त? प्रोजेक्ट बाजाया लागि हःपाःया कथं खँ ल्हायेगु खःसा, ज्यू, बचं चाहिँ वयाच्वंगु दु। आर्थिक रूपमा आःतक ध्यबा ध्यबा आःतक झीत आश्वासन जक बियाच्वंगु। आश्वासन जक वयाच्वंगु दु। आःतक चाहिँ ध्यबा ध्यबा झीगु ल्हातय् मवःनि। उखुन्हु एकदमै झीके व मलाःगु कारण चाहिँ छु खः? झीसं चाहिँ नि प्रक्रियागत रूपं चाहिँ नि वने मफयाः मवःगु खः कि, न चाहिँ नि इन्टेन्सनली हे चाहिँ नि स्थानीय सरकारं बी मखुगु कुतः याःगु खः कि, छिं गय् फिल यानादिया थ्व विषय? जिं चाहिँ द चाहिँ गय् फिल जू धकाः धाःसा, यदि झीके खल्ति चाहिँ ध्यबा दु खःसा, सुं नं चाहिँ अन थाय् नये पितिनाच्वंम्ह मनू खन धकाः धाःसा, वय्कःयात छुं न छुं नकेत ला छिके फुक्कं ध्यबा बियाः नके माःगु जरुरत ला मरु, मखु ला। जस्तै छिके चाहिँ 1000 दु खःसा, 5 तोके जक न्यानाः नकूसां वं नकल ला धाइ। ए, जि द्यां ला मलाः, वय्कःयाके छगू मेगु इनर्जी ला वइ। सरकारं जिं स्वयेबलय् व थें यायेमाः थें च्वं। आः झीत चाहिँ छिके चाहिँ 1000 दु, तर ध्यबा ध्यबा मब्यू। ज्यू, छन्त कन्हय् कंस बी नि, कन्हय् कंस बी नि धकाः ह्यय्कातयेगु जक जुयाच्वन। थुकथं जुयाच्वन धकाः धाःसा वं गुबलें तक आशा याइ ला सा, मखु ला। हथाय् जुइ धुंकल। एकदमै लास्ट कन्डिसन गय् खँ धाःसां चाहिँ नि, मनू सी धुंकाः वासः हये। वासः याये थें तुं कन्डिसन जुयाः छुं ज्या ला जुइ मखु। अय्जूगु कारणं यानाः आः थ्व आश्वासन जक तर खँ मखु, आश्वासन धइगु थौंकन्हय् खँ ला सकलें आश्वासन स्वयाः ज्या यानाक्यने ज्या यानाक्यने माःगु खः। अय्जुयाः चाहिँ जिं स्वयेबलय् आश्वासन निकः स्वकः ला झीत आश्वासन नं ब्यू खः। उखुन्हु सिलु फेस्टिभल प्रोग्रामय् झीत चाहिँ नगरपालिका लोगो तक बिल, व लोगो कायेत नं झीसं यक्व दुःख याना। लोगो तक बिल, लोगो ब्यूबलय् सकसिया मानसय्, जनमानसय् ला, ओहो, नगरपालिकां यक्व ग्वाहालि याः जुइ धकाः चाहिँ एकदमै सोचे यानातःगु खः। उखुन्हु बुद्धिराज तरवारं वया धयादीगु खः। तर मखु, थ्व चाहिँ लोगो जक ब्यूगु खः, झी हातलाई शून्य खः। झी चाहिँ नि आश्वासनय् जक सीमित जुयाच्वंगु दु। थुके चाहिँ एकदमै जोड याये माःगु दु। झीपिं सकलें मिले जुयाः चाहिँ थ्व थःगु कल्चरया लागि थ्व वनाच्वंगु टिमत चाहिँ तिबः बीमाःगु अवस्था दु धकाः चाहिँ। आः हानं थ्व दक्व खँ छथाय् तयाः छगू झीसं परम्परागत बाजा नं ज्वनाच्वनागु दु। हजुर, हजुर, हजुर। व छकू चाहिँ बोल न्यनेमाली। ज्यू। आः झी थ्व नेवाःया ज्याझ्वः जूगु कारणं यानाः खय्त ला झीसं खँ जूबलय् चाहिँ तबला छज्वः ज्वना वःसां ठीक जू धइगु हिसाबं तयादियो, तर जिगु दिमागय् जिगु मनं बिया मबिल। नेवाः प्रोग्राम, नेवाः कल्चर प्रमोट लागि चाहिँ खँ ल्हानाच्वना दु। तर नेवाः बाजा जिं थानाच्वना दु धकाः नं खँ भरायो, तर नेवाः बाजा जिं मथाय् धाल। थ्व तसकं बांमलाःगु ज्या जुइ हिसाबं जिं मनं मबिया चाहिँ ज्वनागु धकाः मधाःसां हे जिं अथे थः हे मतिइ लिकाः ज्वना। यक्व यक्व सुभाय् छितः चाहिँ उलि तक मनय् चाहिँ नि छगू थःगु प्रति, बाजा प्रति युक्ति छगू माया। हजुर, हजुर। धायेमाली थुके। हजुर, हजुर, तसकं। जिं उखे चाहिँ थौं चौतालय् छगू चाहिँ झी त्वालय् जुयाच्वंगु पति न्ह्यासु ग्वारा, न्ह्यासु गौ धकाः धाइ झी। अले लिपा लित्वाः तक वनाः झी क्वचाय्की तक चिहाकलं। चाहिँ अन्तिम अन्तिम, ज्याझ्वःया अन्तिम अन्तिमय् नं झी वये धुन। स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि चाहिँ छु सन्देश दु छिगु? स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिगु पाखें चाहिँ छगू हसना सन्देश धायेमाल। व धइगु चाहिँ विशेष थौं चाहिँ झीसं खँ ल्हानाच्वनागु झीगु परम्परागत संगीतया लागि हे खः। थ्व परम्परागत संगीत ल्यंकेया लागि चाहिँ फुम्ह फु कथं, फु चाःगु कथं, गुम्हेसिं आर्थिक रूपमा, गुम्हेसिं गुरुजुया स्यनीगु कथं, या चाहिँ न्यनीगु कथं, या चाहिँ सुनां छु छु कथं फु, व कथं चाहिँ ग्वाहालि यानाः चाहिँ थुके न्ह्याः वनेगु लागि तिबः बियादिसँ। नापं मिडियापाखें नं झीगु जे संगीतया लागि चाहिँ जुयाच्वंगु दु, थ्व स्वयाः नं, स्वयेगु नं छगू तःधंगु ग्वाहालि हे खः। नेपाल च्यानल लागि तःधंगु चाहिँ हौसला जुइ। उकथं चाहिँ ग्वाहालि यानादिसँ धकाः चाहिँ। थःगु मुवंगु ई बियाः चाहिँ थन स्टुडियो थ्यंक झायादिल। नापं चाहिँ नि छिगु संगीत करियर नापं झीगु थ्व परम्परागत बाजागाजाया विषयलय् नं यक्व चाहिँ नि छिसं जानकारीत बियादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाल च्यानलया पाखें थ्व छगू चिचाधंगु मतिनाया चिं छितः लःल्हाये। हस्, हस्, यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं खँल्हाबल्हाया निंतिं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी नापं जयश्री संगीत प्रोजेक्ट बाजा नापं परम्परागत बाजायात चाहिँ नि ल्यंकेगु किसिमं ज्या यानाच्वनादीम्ह छम्ह संगीतकर्मीयात ब्वनागु जुल, लक्ष्मी प्रसाद डंगोलजु। वय्कःया विषयलय् छिकपिन्सं नं यक्व खँत सीकादिल जुइ, नापं परम्परागत बाजाया विषयलय् नं यक्व खँत वय्कलं छिकपिनिगु लागि, जिकपिनिगु लागि धयादिल। उकिया निंतिं वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् बिसें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुशील शाही नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाल च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।